लकड़हारा आयल। ऊ देखत रहे कि कौन टहनी, कौन डाली, कौन तना काटी की फायदा होके। ऊ सारा पेड़ पर नजर दौड़ावे लागल। जो सुंदर पेड़ रहे ओकरा लागल कि ई काटेम तो एकर टहनी, एकर तना ये सब अच्छा बिकी, बाजार में पैसा ठीक मिली। लकड़हारा एक एक करके सारा सुंदर जो पेड़ रहे ओकरा के काटे लागल। लकड़हारा के पेड़ काटत देख के आसपास के जितना सुंदर सुंदर पेड़ रहे लोग, वो सब लोग तेजी से रोए लागल। लकड़हारा का का फर्क पड़त रहे, उस सारा पेड़ काटत गए। काटत काटत उ बदसूरत पेड़ जो रहे ओकरा लगे पहुंचल। देखला तो ओकरा सब तो सुखले बा, एकर तना सुखल, टहनी सुखल, सारा डाल सुखल, काहे कोनो काम ना हो एकरा से। कहले कि ना, ई ना काटम, छोड़ो ओकरा के।